सिलसिले के अॻिते वधाईंदे कोटली कबीर मां अवां खे ख़बर ॾींदा हलूं। तालका रिपोर्टर मसूद अहमद सहतो जी रिपोर्ट मुताबिक़ देहात लॻे ॻोठ चन्नी नूह पोटो जी रहवासन मुस्मात इम्तियाज़ नाहिद नूह पोटो पंहिंजे मासूम ॿारनि समेत प्रेस क्लब कोटली कबीर पहुची पंहिंजे मुड़ुस ऐं ॾेरनि ख़िलाफ़ दाहींदे चयो त 18 साल पहिरियां मूं अयाज़ अली नूह पोटो सां प्यार जो परिणो कयो। जॾहिं त मुंहिंजो मुड़ुसु अयाज़ अली नूह पोटो कुझु टाइम सही हलियो, पर उनखां बैदि मूंसां वेहण लॻो त मां काफ़ी दफ़ा मुड़ुस सां कावड़िजी पंहिंजे माइटनि वटि आयसि त ही ॻोठ जा मुअज़्ज़िज़ वठी मूंखे परचाए वापसि वठी वेंदो हुयो। मुंहिंजा ॾेर वकील इमदाद नूह पोटो, न्याज़ नूह पोटो जॾहिं त मुंहिंजे माइटनि ते कूड़ा केस दाख़िल कराइनि पिया। 3 ॾींहं अॻु मूंखे मुंहिंजे ॾेर वकील इमदाद नूह पोटो घुराए मूंखे चयो त तव्हांजो ठा थो करायां, जंहिं ते मां पंहिंजे ॾेर वटि वियसि त मूं ते उन्हनि तशदुद कयो। ख़ुदा मूंसां इंसाफ़ कयो वञे। अदा मसलो मूंसां हलंदड़ थियो आहे 10-15 सालनि खां वठी कराची में मां रहंदड़ आहियां, शालती में हाणे रहंदड़ महाराष्ट्र। सर मूंसां इहो जेको आहे वधि में वधि फैमिली मैटर हलंदो आहे, उन में मुंहिंजा ॾेर मूंखे ब्लैकमेल कंदा रहंदा आहिनि। मुंहिंजो मुड़ुसु हाणे ताज़ो मसलो आहे, 3 महीना पहिरियों उन्हनि थाणो करायो। ॾेर जो नालो सर इमदाद आहे ऐं न्याज़ आहे, जेके ब्लैकमेलर आहिनि वधि में वधि जेके वकील था कनि पाण में, उहे नूह पुट आहिनि सर। उहो उनजो अयाज़ अली नालो आहे जी, अयाज़ अली जी जी उहो बि नूह पुट आहे, उहो उन्हनि जो नंढो भाउ आहे। सो उहो पाण जेको आहे वकील न आहे, हू वकील आहिनि, मतिलबु हे ब्लैकमेलरनि जो टोलो आहे। उते बि हिन महिल हिते कूड़ियूं FIR मुंहिंजे भाइरनि ते असां ते सभिनि ते कराए हेरासमेंट कई, मतिलबु चवनि ज़मीननि ते असां कब्ज़ा कंदासीं, असांजी ज़मीन आहिनि, मतिलबु उहो कयूं, वरी कूड़ियूं FIR करियूं, वरी उते वकीलनि खे झलनि था, ईअं कनि तव्हांजी वकील ज़मानत कान ॾींदी, हे कंदी। तो सर इहे ॻाल्हियूं माना मेन मसइलो इहो थियो आहे हाणे जो 3 ॾींहं मूंखे घुरायो वियो। मुंहिंजे भाउ सां इहो बुआ जो मसइलो त छा थियो, कुझु बि थियो, माना मसइलो मुंहिंजी फैमिली जो आहे। उन मुंहिंजे भाउ जो वीडियो हलियो, मूंखे 3 ॾींहं घुरायो इमदाद मुंहिंजे नंढे खे, चई पंहिंजी माउ खे चओ अचे, मां तव्हांजो पाण में ठा थो कयां, तोखे माण्हू छा चवंदा हे न वीचारो हलनि था। सर मां वियमि, मूंखे कमरे में चई वियो, उते ॻाल्हि थी, मतिलबु हिन खे को ब्लैकमेल करणी, मूंखे माण्हू हुयो, मुंहिंजे बचे खे माण्हू हुयो।